जाग जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी दे भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के मैं दिवाली मनाऊंगी, दीप जला के मैं दिवाली मनाऊंगी। मेरी झोपड़ी दे भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी दे भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। नी मैं उच्चियां बागां वाली, गुरुदेव मेरे घर आए। नी मैं बट्टियां बागां वाली, मेरी कुटिया दे नी मैं बट्टियां बागां वाली, मेरी कुटिया दे भाग जगाए। नी मैं नित जंगलां वल जावां। सारे बोलो। उत्थों रस्ता साफ करावां। जित्थे राम जी ने चरण टिकाए, श्री राम मेरे घर आए। जित्थे राम जी ने चरण टिकाए, श्री राम मेरे घर आए। नी मैं उच्चियां बागां वाली, गुरुदेव मेरे घर आए। नी मैं बेरियां तों बेर लिआवां, नी मैं बेरियां तों बेर लिआवां, मिट्ठे मिट्ठे पटारी विच पावां, मिट्ठे मिट्ठे पटारी विच पावां, अपने राम जी नूं भोग लगावां। श्री राम मेरे घर आए, अपने राम जी नूं भोग लगावां। श्री राम मेरे घर आए, नी मैं उच्चियां बागां वाली, गुरुदेव मेरे घर आए। हरि बोल, हरि। लोक दा माली। मेरा राम त्रिलोक दा माली। उन्नू लभदी दुनिया सारी, उन्नू लभदी दुनिया सारी। अज झलकी मेरे घर आए, भगवान मेरे घर आए। अज झलकी मेरे घर आए, भगवान मेरे घर आए। श्री राधे। नी मैं बड्डियां बागां वाली, मेरी कुटिया दे भाग जगाए। नी मैं उच्चियां बागां वाली, गुरुदेव मेरे घर आए। नी मैं बड्डियां बागां वाली, मेरी कुटिया दे भाग जगाए। श्री राम मेरे घर आए, भगवान मेरे घर आए, गुरुदेव मेरे घर आए। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की, लक्ष्मी नारायण भगवान की जय। हरि ओम नारायण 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 नारायण। हरि ओम हरि ओम नारायण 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 नारायण। प्रथम गुरां जी को वंदना। कि द्वितीय आद गणेश। पर तृतीय सिमरां मैं माई शारदा, ते मेरे कंठ करो पारवेश। सुर को देती माँ सरस्वती, ते मेरे सतगुरु देते ज्ञान। गुरु बिन ज्ञान अज्ञान है, ते चाहे पूछ लो वेद पुराण। माता मेरी सीता, ते पिता मेरे प्रभु राम। इन दोनों के चरणों में मेरा कोटि कोटि प्रणाम। इन दोनों के चरणों में मेरा बारंबार प्रणाम। मेरे मन बस्यो सीताराम। सारे बोलो मेरे कन्नै, मेरे मन बस्यो सीताराम, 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 जय श्री राम। जय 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 श्री राधा रमण, जय जय नंद किशोर, जय जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर, जय जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। राधा मोरी स्वामनी, ते मैं राधे जी का दास। जन्म जन्म मोहि दीजियो सत्संग में प्रभु वास। जन्म जन्म मोहि दीजियो हरि चरणों में वास। बोलो शंकर भगवान की जय, उमापति महादेव की जय। तवियां किनारे हारां वाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा, सानू भी लै जायो नाल, सानू भी लै जायो नाल श्यामा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा, सानू भी लै जायो नाल श्यामा, सानू भी लै जायो नाल श्यामा। उचियां थावां नाले काग उडावां, उचियां थावां नाले काग उडावां, हो गया हाल बेहाल श्यामा, हो गया हाल बेहाल श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा, सानू भी लै जायो नाल श्यामा, सानू भी लै जायो नाल श्यामा। हरि बोल। हरि बोल। इधर मैं देखां श्यामा, इधर मैं देखां, इधर मैं देखां श्यामा, इधर मैं देखां, इधर मैं देखां श्यामा, इधर मैं देखां, इधर मैं देखां। श्री राम श्यामा। तविया किनारे हरा बाल का डेरा। तविया किनारे हरा बाल का डेरा। लै जायो नाल श्यामा, सानू भी लै जायो नाल श्यामा। जय हो। हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल। जय हो। इधरों में आजा श्यामा, इधरों में आजा, इधरों में आजा श्यामा, इधरों में आजा। चाढ़े जाए मैनों चावे श्यामा। चाढ़े जाए मैनों चावे श्यामा। तविया किनारे हरा बाल दा डेरा। तविया किनारे हरा बाल दा डेरा। ओ सानू भी लै जायो नाल श्यामा। सानू भी लै जायो नाल श्यामा। हरि बोल। जय हो। उचियां थावां नाले घासे उडावां, उचियां थावां नाले घासे उडावां। हो जइयां बेहाल श्यामा। हो जइयां हाल बेहाल श्यामा। तविया किनारे हरा बाल दा डेरा। तविया किनारे हरा बाल दा डेरा। सानू भी लै जायो नाल श्यामा। सानू भी लै जायो नाल श्यामा। जय हो। माता भी रोवे, तेरा पिता भी रोवे। माता भी रोवे, तेरा पिता भी रोवे। रोवे सारा संसार श्यामा। रोवे सारा संसार श्यामा। तविया किनारे हरा बाल दा डेरा। तविया किनारे हरा बाल दा डेरा। सानू भी लै जायो नाल श्यामा। सानू भी लै जायो नाल श्यामा। जय हो। बची बरखा तेरी चंपा नारी। ओ सती होइया तेरे नाल श्यामा। सती होइया तेरे नाल श्यामा। तविया किनारे हरा माली दा डेरा। तविया किनारे हरा माली दा डेरा। सानू मिलै जायो नाल श्यामा। सानू मिलै जायो नाल श्यामा। औंसियां पावां नाले कादे उडामा। औंसियां पावां नाले कादे उडामा। हाल बेहाल श्यामा, हो गईयां हाल बेहाल श्यामा। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। सरदार जी, सामने आओ। ये आवाज नहीं है, बिल्कुल आवाज नहीं। जोर बड़ा लगा दा सी, थोड़ा सैट कर। हरि ओम नारायण नारायण। और बता सुन तो सब तो पहले मौसम दे खराब होने दे कारण अज्ज इस छेमें दिन दी कथा गी थोड़ा विलंब होई गेआ, थोड़ी लेट होई गेई। उस लेई मैं परमात्मा कोलों भी माफी चाहूंगा। दूसरा, इस कथा गी सुना दे सारे भक्त जन देशें विदेशें च जो भी इस कथा गी सुना दे न, उ'नें श्रोताएं गी मेरी प्रणाम। क्योंकि मैं दिक्खा दा कि कथा लाइव चला दी ऐ, जिन्ने लोक इत्थे कथा च बैठे दे न, ओह्दे कोलू मते लोक अपने अपने घरें सुना दे न इसी। साढ़ा भारत देश विच निं, बाहरले मुल्खें विच भी दिक्खा दे न इस कथा गी, उ'नेंगी भी मेरी प्रणाम। इंग्लैंड दे विचों इक मैसेज आवा दा ऐ कि थोड़ी पिच्छे न्हेरा ऐ, संगत दा मूंह नहीं लब्भा दा। भगवान दी कथा चाहे तुस सामने बेहियै सुना दे ओ, चाहे तुस अपने अपने घरें सुना दे ओ, फल उन्ना गै ऐ भाई सारें गी। शास्त्री महाराज आखदे हे, केई बारी जेह्ड़ा कथा बिच कोल बैठे दा होंदा, ओह् एबसेंट होंदा, ते जेह्ड़े दूरा बेहियै सुना दे होंदे, ओह् मता आनंद लै दे होंदे। तो इस कथा गी सुनने लेई सारे भक्तें गी मेरा प्रणाम। आओ, इस कथा गी शुरू करचै। पर उस तो भी ज्यादा जेह्ड़े कोल बेहियै पैरें कन्नै चलियै आनियै कथा सुनदे, ओह् किन्ने कर्मे आह्ले होंदे, किन्ने भागें आह्ले होंदे। कि इक ते ओह् जिसलै पैरें कन्नै चलियै कथा च औंदे, उ'नेंगी हर पैर पुट्टने दा इक-इक जग्ग दा फल मिलदा। दूसरा, राम राम जिसलै सारे बेहियै आखदे ते अगर 100 बंदा राम राम आखा दा ते इक बारी राम आखने कन्नै उसी 100 बारी राम आखने दा फल मिला दा। इस कथा गी सुनने लेई शंकर भगवान भी माता पार्वती गी लेइयै इस मात लोक विच औंदे न अगस्त मुनि दे आश्रम। कथा सुननी, कदें कथा सुनने दी जाच आई जाए सानू, ते अस रब गी पाई लैचै। भागवत दे विच पैह्ली भक्ति गै कथा सुनना ऐ। भागवत विच लिखे दा ऐ कि श्रवणम, जेह्ड़ा कथा सुनना सिक्खी गेआ, ओह् रब पाई गेआ। महाराज आखदे हे, जे कोई बेटी कथा सुनग ते ओह् अपने ससुराल च कदें दुखी नहीं होग, जे उन्न कथा सुनी दी होग। ससुराल दे घर जाइयै ससुराल घर गी स्वर्ग बनाई ओड़ग। ते जे कोई भगत कथा सुनग ते ओह् परमात्मा गी पाई लैग। बस कथा सुनने दी जाच आई जाए असेंगी। जिन्ना कोई ध्यान कन्नै कथा सुनदा, इन्ना गै ओह् सनाने आह्ला बनदा। जेह्ड़ा कथा नहीं सुनदा, ओह्दे जीवन च कदें तरक्की नहीं होंदी, कदें भी तरक्की नहीं होंदी। भिल्लनी पैह्ले अपने गुरु कोलू कथा सुनदी ही ते फिर राम कोलू भी उसी कथा सुनने दा मौका मिलेआ। जिन्ना ज्यादा श्रोता होग, इन्ना ज्यादा वक्ता होग। तां करियै शंकर भगवान रोज कथा सुनन औंदे हे अगस्त मुनि दे आश्रम। जिंदे मुख च वेद निकले दे, ओह् भी इस कथा गी सुना दे। जिन्ना आनंद, जिन्ना मजा कथा सुनने आह्ले गी आंदा ऐ, इन्ना मजा स्वर्ग दे राजे इंद्र गी नहीं आंदा। कथा अमृत ऐ। इ'यै भगवान अग्गें प्रार्थना करनी कि परमात्मा, मेरा बाकी बचेआ ऐ, बस तेरी कथा सुनदे सुनदे बीती जाए, तेरी कथा सनांदे सनांदे बीती जाए। जे कोई सुनने आह्ला लब्भे ते मैं सुनां, जे कोई सनाने आह्ला लब्भे ते उसी सनां। इ'यै सौदा करां मैं, इ'यै बपार करां। जेह्दे कोल परमात्मा दा भरोसा ना, परमात्मा दा विश्वास, ओह्दी बेड़ी कदें नहीं डुबदी महाराज, कदें नहीं डुबदी। बेड़ी ओह्दी गै डुबदी जेह्ड़ा अंधविश्वासी बंदा। विश्वास आह्ले बंदे लेई जित्थै मर्जी बेहियै उत्थै गै परमात्मा ओह्दा स्हारा बनी जंदा। आखदे ना, भगवान ने आखे दा सबरी गी, मंत्र जाप दृढ़ विश्वासा ते पांचमें भजन वेद प्रकाशा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। ते लोक अपने घरें सुना दे। किन्ने कर्मे आह्ले हो तुस। ओह् लोक सोचा दे होने किन्ने कर्मे आह्ले जेह्ड़े लोक बरखा बिच बी महाराज दे अग्गें बेहियै सुना दे न, भागें आह्ले। एह् ऐ कि उ'नें रजाइयां, जे कोई तंग ऐ, कोई नेईं जगह, ते कमरे च जगह ऐ, ओह् इद्धर बेही सकदा ऐ, पर हून कथा शुरू होन लगी ऐ, तुसें रौला निं पाना। जे तंग ओ ते में तां आखेआ। इ'यां रली मिलियै टैम कड्ढना। देखो, भगवान आखा दे, "मंत्र जाप मम दृढ़ विश्वास।" सबरी जो दृढ़ विश्वास कन्नै बेही जाओ, मतलब, तू कुत्थै जा? दृढ़ विश्वास। दिक्खो, शास्त्री महाराज गी किन्ना विश्वास ऐ भगवान उप्पर। ते इ'यै गल्ल भगवान राम भिल्लनी गी आखा दे जाइयै। संत श्री द्वारकानाथ शास्त्री गी भगवान उप्पर किन्ना भरोसा ते विश्वास। जिसलै शास्त्री महाराज स्कूला पढ़दे हे ते इक बारी पिकनिक वास्ते गड्डी गेई बम्बे, विद्यार्थियें दी, स्कूला दे मुड़े दी, उं'दे च महाराज भी है। मैं विश्वास दी गल्ल करन लगा। राम जी ने बोलेआ कि मंत्र जाप दृढ़ विश्वास। महाराज गी किन्ना विश्वास ऐ। पिकनिक लेई गड्डी गेई बम्बे, बिच सारे विद्यार्थी बैठे दे हे। बाकी बच्चे बड़ी बड़ियां टौरां कड्ढी दियां हां। पिकनिक जाना ते शास्त्री ने पजामा कुर्ता पाए दा, तंबी कुर्ता, सिंपल जीवन, सादा जीवन। पर जिनें मर्जी जिन्नी जिन्नियां टौरां कड्ढी दियां हां, उं'दे कोलू शैल लगदे हे। सुभाऽ शैल ही, सुभाऽ नेईं शैल होवे ते उप्परा बड़ा चिट्टा चुट्टा बंदा होवे ते ओह् बी केह् करना। बाकी आह्ले बच्चे शास्त्री मजाक करा दे, हस्सा दे हे। ते एह् बी कोई मनुक्ख ऐ, पिकनिक जा दा तंबी कुर्ता पाई। शास्त्री महाराज चुप करियै बैठे दे, राम राम जपी जा दे। ते ओह् गल्लां ला दे, हस्सा दे। फिर आखन लगे, "शास्त्री, पिकनिक जा दा, बोझे च पैसे बी हैन कि नेईं?" ते महाराज आखन लगे, "पैसे केह् करने? पैसे केह् करने? मेरे कोल ओकड़े पैसे न, राम जेह्ड़े मीरां कोल पायो, मैंने राम रतन धन पायो। मेरे कोल ओकड़े पैसे न, जेह्ड़े ना खर्च होंदे, ना मुकदे, ना चोरी होंदे, ना कोई लेंदा। उं'दी गल्ल कु'न समझे? मुड़े आखेआ, "यार, इ'यां तूं गल्लां करदा रौह्ना होन्ना, पैसे बगैरा कम्म चलदा? चल दिक्खने आं भला तेरे कोल जेह्ड़े पैसे न, ओह् चलदे न इत्थै।" उ'न्नै आखेआ, "दिक्खी लैओ।" उ'नें गड्डी रोकी। यार, बोलो निं, गल्ल केह् ऐ? बोलो। हां, देओ, चुप करी। आखन लगे, "शास्त्री गी इत्थै रस्ते च तुआरी ओड़ो, दिक्खने आं भला एह्दे कि'यां औंदा ऐ, एह्दे कोल पैसे हैन।" उ'नें आखेआ, "तुआरी ओड़ो।" दिक्खो, जेह्दे कोल हरि नाम ऐ, जेह्दे कोल भगवान ऐ, ओह् डरदा थोड़े ऐ। ओह्दे कोल भगवान ऐ। मुड़ें गड्डी रोकी ते शास्त्री गी रस्ते च तुआरी ओड़ी। दिक्खने आं भला हून केह् करदा ऐ। ओह् गड्डी लेइयै चली गेई। रस्ते च तुआरी। एह् दुनिया महाराज मजाक करदी। कल बी तुसेंगी कथा सना दा हा। केवट गी लोक इ'यां सदाई जे आखदे, पर राम उ'न्न गै पाया। ओह् सदाई होंदे हैनी ऐ, इ'यां दुनिया च बने दे होंदे, अंदरों अंदर ही उं'दा लिंक ओह्दे कन्नै होंदा। ऐसे लोकें गी पहचानना, कोई लक्खें च कोई कोई बंदा होंदा जेह्ड़ा इ'यै लेह् लोकें गी पहचानदा। भगवान ने आखेआ ना, "लाखों में कोई एक।" तुआरी उसी गड्डी च। महाराज ने सोचेआ, "चलो कोई नहीं, इं'दे बोझे च पैसे न, इं'दे कोल टौर।" महाराज ने दिक्खेआ आले दुआले इक चर्च लब्भी, क्रिश्चनें दी चर्च। ऐतवार ही ते अग्गें उत्थै सत्संग होआ दा चर्च दे विच, बम्बे। महाराज केह् कीता कि ओह् चर्च च जाई बड़े। सत्संग सुनना ऐ। जिसलै चर्च च जाई बड़े ते अग्गें उत्थै कुर्सियां लग्गी दियां, सत्संग सुना दे, इक बंदा लैक्चर देआ दा, उं'दा लैक्चर खड़ोइयै होंदा। बड़े बड़े पढ़े लिखे दे होंदे, अंग्रेजी च बोलदे ओह्। शास्त्री महाराज बी पिच्छे कुर्सी पर बेही, लास्ट च। ते ओह् ईसा मसीह पर बोला दे, अपने पैगंबर उप्पर बोला दे, जिसी ओह् भगवान मनदे, यीशु, कि उ'न्न केह् केह् कीता, कि'यां ओह् भगवान बनेआ, कि'यां ओह्दा जन्म होआ। ते शास्त्री महाराज बड़ा ध्रोइयै सुना दे, बड़ा ध्रोइयै। ते गड्डी आह्ले निकली गेदे न, भई दिक्खने आं केह् करदा ऐ। ओह् सत्संग दा नजारा लैन लगी पे। फिकर थोड़ी होंदा इ'यै लेह् लोकें गी महाराज, इ'यै लेह् लोकें कन्नै रब्ब होंदा ऐ। जित्थै मर्जी एह् जान, उत्थै गै रब्ब इं'दे लेई प्रगट होई। एह् दुनिया आंह्गर लेखा काले सौड़े नहीं पौंदे। इ'नेंगी पता परमात्मा कुत्थै नहीं ऐ, केह्ड़ी जगह नहीं ऐ परमात्मा। जि'यां अज्ज तू कोई 4-5 साल पैह्ले मेरे कन्नै रठाने दा दर्शन साहब, सूबेदार साहब, आए दा होना, इत्थै बाहर बैठे दा होना। ज्योतिर्लिंग करन गे महाराष्ट्र च, बम्बे आह्ली साइड। दोए बंदे हे। ते ज्योतिर्लिंग करदे करदे जिसलै अस 12वें ज्योतिर्लिंग गे ना, घुष्मेश्वर, ओह् जंगल च, औरंगाबाद, जित्थै औरंगजेब दी कबर बनी दी। जिसलै औरंगाबाद पुज्जे ते सानू 10 बज्जी गेदे हे रातीं। उत्थूं दा 17 किलोमीटर अग्गें जंगल हे जित्थै ओह् ज्योतिर्लिंग। ते सानू ना उ'नें लोकें दी भाशा समझ आवा दी ही, ना साढ़ी भाशा उ'नेंगी समझ आवा दी ही। ओह् हिंदी बी घट्ट समझदे। अस सोचेआ, हून इत्थै कुत्थै रौह्गे, ते चलो मंदर च गै चलने आं। 17 किलोमीटर बस्सा बेही गे। जिसलै बस्सा बेही गे ते न्हेरा होई गेदा हा। लोक जेह्ड़े आखन कि रातीं निं उद्धर जंदा कोई बी, रातीं लुट्टी लैंदे लोक। कन्नै रातीं तुस रौह्गे ओ कुत्थै, खागे ओ केह्? ते मिगी ही इक मंदर दिक्खना भगवान दा। दिनें ते बड़ियां भीड़ां होंदियां, चलो रातीं एह् होंदा 10-11 बजे कन्नै मंदर दी सफाइयां होआ दियां होंदियां, मन संगार होआ दे होंदे। ते दर्शन होई जा। जिसलै अस घुष्मेश्वर पुज्जे ना, 12वें ज्योतिर्लिंग महाराष्ट्र च, ते सच्चें गै जंगल भाई, न्हेर मन्हेरा, बाजार बंद होई गेदे। साहब कंबे रठाने आह्ला, ते रौह्गे कुत्थै, खागे केह्? ओह् कंबे ते मी हस्सां। ओह् आखा, "महाराज, तुसें चिंता निं ऐ?" में आखेआ, "चिंता कैह्दी? एह् रौह्गे कुत्थै, खागे केह्?" में आखेआ, "जिन्न सानू एड्डी दूर बुलाया, एह् साहब रठाने आह्ला दर्शन, मैं जिन्न सानू एड्डी दूर बुलाए दा ऐ, क्या ओह् साढ़ा बंदोबस्त निं करग? अस अपनी मर्जी कन्नै इत्थै आए आं। तीर्थें लेई बंदा घरा पैर पुट्टदा ते उसी भगवान सददा होग।" में आखेआ, "जिन्न सद्देआ, उन्न बंदोबस्त करना साढ़ा।" आखला, "महाराज, 11 बजे कु'न बंदोबस्त करा दा?" में आखेआ, "दिखदे रहो, करग।" उस्सै समें जिसलै अस अग्गें मंदर बंद होआ दा हा ते मंदर च सफाइयां होआ दियां। अस फटोफट अंदर बड़ी गे, मंदर दे अंदर। साहब आखे, "पैह्ले रुट्टी खाई लैचे।" मैं, "ना, ना, ना, रुट्टी निं खानी, मंदर बंद होआ दा, पैह्ले मंदर दे दर्शन करी लैचे।" आखा, "एह् हट्टी इक दो ढाबा बंद होई जाना।" में आखेआ, "होवे बंद, पैह्ले मंदर दे दर्शन करी लैचे, ज्योतिर्लिंग ऐ।" तो मेरा लक्ष्य है 12 ज्योतिर्लिंग करने। जिसलै अस मंदर दे अंदर गे ते अग्गें ओह् पुजारी केह् करा दे कि उसी शिवलिंग इ'यां ते लाग्गे गै नेईं जान दिंदे। दिनें कु'न इ'यै लेह् मंदरें च लाग्गे? हून बांके बिहारी दे मंदर च दिनें जान दिंदा कोई सानू? उ'नें सब धोतियां दित्तियां, कपड़े खलाई ओड़े, धोतियां उ'नें अपनियां दित्तियां ते अस बी उस मंदर गी साफ कर लैगे। साफ सूफ करदे, हार श्रृंगार करदे, सानू कोई 11:30 होई गे। मिगी मजा आवे ते साहब गी चिंता कि रुट्टी कुत्थूं खागे ते रौह्गे कुत्थै। ओह्दा रंग इ'यां काला स्याह् मूंह होंदा। जिसलै पूजा पाजा करियै बड़ा आनंद आया, बाहर निकले। सो जेह्ड़ा शंकर भगवान उप्पर कुसै ने साल दित्ते दा हा, ओह् बी पुजारियें मिगी देई ओड़ेआ, में लेआंदा घर। प्रसाद। जिसलै बाहर निकले ते हून मंदर बंद होई जंदा हा, मंदर दे अंदर ते रौह्न नहीं दिंदे। जिसलै बंद होई गेआ मंदर, बाहर निकले मंदरा च, ते अग्गे पूरा बाजार बंद, खाना ते कुतै, रौह्ने दा बी कोई इंतजाम नहीं। इ'यै म्हीना, एह् जेह्ड़ा म्हीना जग दे बाद। साहब आखा, "हून केह् करगे?" में आखेआ, "केह् करना?" आखा, "रौह्गे कुत्थै?" में आखेआ, "जित्थै आए दे आ ना, उ'नें दिक्ख कि'यै लेहा बंदोबस्त करना, खाने दा बी ते रौह्ने दा बी।" आखन लगा, "महाराज, बाजार बंद, सब कुछ बंद, ते कि'यां खाने पीने दा उ'नें बंदोबस्त करना?" महां, "दिखदे रहो, तू बाहर निकल गेटा दे।" जिसलै गेटा दे बाहर आए सड़का च, ते अग्गे दो बंदे जा दे। उस एरिये च एह् है कि ऐसी बोली बोलदे लोक, सानू उं'दी समझ नहीं औंदी ते साढ़ी उ'नेंगी समझ नहीं औंदी। दो बंदे जा दे ते दो गै अस। ओह् दोए बंदे डोगरी च गल्लां करदे जा दे। सुनने आह्ली गल्ल। जिसलै ओह् डोगरी च गल्लां करा दे हे ना, ते मी सुनी लेआ, में आखेआ, "डोगरी च गल्लां होआ दियां, इसदा मतलब कि एह् साढ़े इलाके दे।" में आखेआ, "महां, सीताराम।" उ'नें निं सुनी, उ'नें सोचेआ, केईं भखारी सीताराम करदे। फिर में आखेआ, "सीताराम महाराज, रुकिए, सीताराम।" ओह् रुके, न्हेरा हा काफी। आखन लगे, "हां जी।" जिसलै इ'यां लोई होए ना कोल, ते उस बंदे ने दिक्खेआ, आखेआ, "ओहो, जोगिंदर शास्त्री महाराज जी।" जिसलै उ'नें आखेआ, "जोगिंदर शास्त्री महाराज, तुस कुत्थै?" ते साहब दा मूंह खिड़ेआ थोड़ा जेहा। में आखेआ, "कुत्थै दर्शन करन आए हे, पर न्हेरा होई गेआ सानू। ते केह् स्हाब कताब ऐ, तुस कौन ओ, तुस कुत्थूं दे?" आखन लगे, "अस गांधी नगरा दे।" गोल मार्केट जेह्ड़ा मंदर ऐ ना, पीला जेहा मंदर गोल। "महाराज, तुस जोगिंदर शास्त्री ओ?" महां, "जम्मू दे।" महां, "अच्छा, दर्शन करन आए ओ?" महां। महां, "तुस कि'यां?" आखन लगे, "अस बी दर्शन करन आए दे आं।" महां, "अच्छा।" हून में आखेआ, गल्ल बनी गेई। में आखेआ, "तुस कुत्थै र'वा दे?" आखन लगे, "असें होटल उप्पर, होटल ऐ इत्थै लेदा, ते तुस जे नेईं कमरा लेदा ते साढ़े कोल चलो, असें कमरा इक एक्स्ट्रा लेदा ऐ।" एह् दर्शन साहब गी पुच्छेआ, आखन लगे, "असें कमरा इक एक्स्ट्रा लेदा ऐ, ते तुस साढ़े कोल गै चलो, कन्नै उत्थै रवेओ ते कन्नै रुट्टी खाएओ।" ते उ'ऐ आखेआ, "मेंही भुक्खी दी ते भोऽ सड़े दा। अस इ'यै ते तुप्पा दे।" ओह् लेई गे सानू अग्गें, कमरा उ'नें कीते दा बड़ा शैल, उ'नें रुट्टी खलाई, कमरे च रक्खेआ। सवेरे उ'नें 1100 रपेआ मत्था बी टेकेआ। फिर सवेरे जेह्ड़ा उ'नें पर्ची कटाई दी ही कि मेन पुजारी बनियै अभिषेक करना, ओह् बी साढ़ा नंबर बिच पोआया। इ'यां असेंगी कौन मंदर कोल जाओ, बड्डे लोक हन ओह्। जिसलै फिर उ'नें साढ़े कमरे दा कराया बी दित्ता। ते साहब दिक्खे मेरे अल्ल ध्रोई ध्रोई, आखन लगा, "महाराज जी, तां नहीं तुस डरा दे?" में आखेआ, "यार, जिन्न सद्दे दा, जिन्न एड्डी दूर असेंगी बुलाया ऐ, ओह् बंदोबस्त करदा महाराज।" हैरान होई गेआ ओह्। ओह् हैरान होई गेआ। ते विश्वास होई गेआ कि वाकया जेह्ड़ा बंदा ओह्दे उप्पर विश्वास कन्नै चलदा, ओह् पूरे बंदोबस्त करदा। दूसरा, मैं महाराज दी गल्ल सना दा हा। महाराज चर्च च जाई बड़े ते चर्च च जि'यां कुर्सी पर बेहियै ते सत्संग सुनन लगी पे मजे कन्नै। कोई दुखी नहीं, मिगी छोड़ियै चली गे। पैसे भी हैन। चर्च पर बेहियै सत्संग सुना दे हे मजे कन्नै, बड़े ध्यान कन्नै। ते महाराज दे कन्नै जेह्ड़ा बंदा बैठे दा हा ना, ओह् क्रिश्चियन ऐ, पर डीआईजी, पुलिस दा बड्डा कोई अफसर, कुर्सी जेह्दी कन्नै। उन्नै दिक्खेआ भई बड़े ध्यान कन्नै सत्संग सुना दा एह् बंदा, शास्त्री महाराज आह्ला, कि बड़ी गौर कन्नै सत्संग सुना दा, इन्नी एकाग्र कन्नै सत्संग सुना दा। में पैह्लें तुसें जाया कि मनुक्ख दी इंसान ओह्दे सत्संग सुनने उप्परा होई जंदी ऐ कि एह् बंदा असली ऐ, एह् बंदा नकली। जेह्ड़ा जिन्ना शैल सुनदा ना, ओह् इन्ना शैल गै कथा सनांदा ऐ। पक्की गल्ल ऐ। ओह् जेह्ड़ा बंदा कन्नै अफसर बैठे दा हा महाराज दे, जिसलै उ'नें दिक्खेआ कि बड़ी पैह्ली बारी बंदा दिक्खेआ, पैह्ले ऐतवार आया, कदें आया बी नेईं, पर इन्नी गौर कन्नै सत्संग सुना दा। उ'न्नै आखेआ कि टैम लैना इत्थै? ओह् जेह्ड़ा अफसर हा, उ'न्नै आखेआ, "टैम चाहिदा इसी, बोलना तुसें कोई 10 मिंट, 2 मिंट, 5 मिंट?" महाराज आखन लगे, "बोली लैगे।" पढ़े लिखे दे हे, हां, एह् अंग्रेजी चला दी। आखन लगा, "मेरा 5 मिंट टैम ऐ इत्थै।" ओह् अफसर आखन लगा, "पर मी निं बोलदा, 5 मिंट में अपने तुगी देई ओड़ने, जे बोलना तूं।" आखना, "बोली लै।" उन्न अपने आह्ले 5 मिंट जेह्ड़े महाराज गी देई ओड़े। जिसलै महाराज गी टैम दित्ते, महाराज बोलन लगे, ते बोलना ते हून ओह्दे उप्पर गै हे, उं'दा भगवान गै ओह् हा, ते उं'दे भगवान उप्पर गै बोलना हा। ते जेह्ड़े संत महापुरुष होंदे ना, एह् लोकें आंगर थोड़े इक दूए कन्नै ईर्षा बैर बरोध करदे न। एह् सारे संतें गी रब्ब मनदे न। इं'दे लेई सारे गै संत भगवान होंदे न। संत ते सारे गै अच्छे न। ते महाराज ने जिसलै ईसा मसीह पर बोलेआ, यीशु पर बोलेआ, 5 मिंट टैम हा, बड़ा शैल बोलेआ। महाराज दी बाज बी बड़ी मिट्ठी ही, सुरीली ही। जिसलै ओह् 5 मिंट बोलेआ ना, ते लोकें ताड़ी मारी ओड़ी महाराज। भाई, बंदा कुत्थूं आई गेआ? उ'नें 10 मिंट होर बधाई ओड़ी। शैल कोई बोले ते उसी लोक आखदे निं, "होर देओ टैम।" 10 मिंट होर बधाए, 10 मिंट फिर महाराज बोले, उ'नें अद्धा घैंटा टैम, अद्धे घैंटे परा घैंटा, घैंटे परा 2 घैंटे। लोकें दा मन गै निं करे ते बंद करे। 2 घैंटे महाराज ने लैक्चर कीता ओह्दे उप्पर, और यीशु उप्पर गै कीता कि ओह्दा जन्म कि'यां होया, उसी कि'यां पालेआ, उ'न्न केह् केह् लीला कीती। ओह् र्हान होई गे कि अस इस धर्म च आं, इन्ना ज्ञान सानू निं कि एह् बंदा। ओह् पुच्छन लगे, जिसलै ख'ल्ल आए, उ'नें पुच्छेआ कि कुत्थूं दे तुस औने आह्ले ओ भाई? अंग्रेजी च पुच्छेआ। ते महाराज ने आखेआ, "में जम्मू दा रौह्ना।" उ'नें सोचेआ, "जर्मनी दा, बाह्रले मुल्ख जर्मनी कोई?" उ'नें आखेआ, "जर्मनी दे?" उ'नें आखेआ, "नेईं, में जम्मू कश्मीर।" अच्छा, कि'यां आए इत्थै? सारे दुआले होई गे, "भी कि'यां आए? कि'यां तुस इस चर्च च आए? कि'यां तुस एह्?" फिर महाराज ने सारी गल्ल सनाई। महाराज ने आखेआ कि "मी पिकनिक लेई आए दा, मेरे कन्नै होर बी बस आई दी ऐ, पर ओह् मिगी इत्थै छोड़ियै चली गे न, मेरे कोल पैसे हैन निं, दिक्खने आं कि'यां होंदा ऐ।" ते ओह् मिगी आखा दे हे कि तेरे कोल पैसे हैन निं, ते में आखेआ, "नेईं, पैसे ते तां केह् ऐ, भगवान ते है निं मेरे कोल।" ते उ'नें आखेआ, "चल इसी तुआरो भला, दिक्खने आं कि'यां होंदा।" ते इस करियै ओह् मिगी छोड़ियै चली गे न। उसलै आखदे महाराज गी उ'नें एह् गल्ल आखी कि तू साढ़े धर्म दा प्रचार कर, तुगी अस 2,85,000 रपेआ तनखाह देगे, साढ़े धर्म दा प्रचार कर। ते इन्ना अच्छा कथावाचक, इन्ना अच्छा वक्ता। महाराज ने आखेआ, "में पैसे लेई थोड़े आए दा, में पैसे लेई कथा नहीं करन आए दा। ते में पैसे लेई कथा बी निं करदा। मी ते अपना कम्म पूरा करना आए दा। जिस दिन मेरा ओह् कम्म पूरा होई जा, उस दिन में वापस चली जाना। ते उ'नें लोकें सोचेआ भी खरे आखा दा भी इद्धर आए दा मी ते कम्म पूरा होया ते भई जम्मू वापस चली जाना। पर महाराज दा आखना दा मतलब हा कि मी ते कुसै मकसद गी पान आए दा, मी ते ईश्वर गी मिलना आए दा। जिसलै मिगी ईश्वर मिली गेआ, मी वापस चली जाना, मी केह् लैना इस दुनिया च? ते उ'नें फिर आखेआ कि जे नेईं ते सानूं सेवा दस्सो कोई। उ'नें आखेआ, सेवा इ'यै ऐ कि एह् जेह्ड़े नखट्टू दीन आखा दे हे ना, तेरे पल्ले कक्ख निं, ते इसी छोड़ियै जन्ने आं। एह् मेरा मजाक लैंदे आए हे सारी बत्ता। जे वापस इत्थै मुड़ी आओ, बस वापस इत्थै। ओह् महाराज बड्डा अफसर हा बम्बे दा, आईजी। उन्न फोन घुमाया सारे थाने च, इस नंबर दी बस ऐ जम्मू दी, जित्थै बी ऐ उसी घेरियै वापस लेआओ। महाराज जी वक्त बनी औंदे रेह्। महाराज आनंद दे विच बैठे दे, कोई चिंता नहीं। अगले बस घेरियै ते चर्च दे विच मंगवाई। महाराज अग्गें खिड़ी खिड़ी हस्सा दे, आखा दे, "सनाओ, तुस आखा दे तेरे पल्ले कक्ख नहीं, तुगी इत्थै छोड़ियै जन्ने आं, तेरा केह् बनग? सनाओ, मेरा केह् बनेआ, थुआड़ा केह् बनेआ?" महाराज सारे पैरें डिग्गी पे, सारे पैर फड़ी ले। उ'नें आखेआ, "यार, तेरी इत्थै बी इन्नी बात नहीं, एड्डी दूर आनियै बी तेरी बात नहीं।" उ'नें आखेआ, "जेह्दी ओह्दे कन्नै वाकफी होऐ ना, उसी इत्थै वाकफी बनाने दी लोड़ नहीं।" ते में गल्ल तुसेंगी सनां, इक बारी गे अस गेआ जी, थुआड़े कन्नै मुख्तियार दोए जैली, ते अस प्रयाग दा चले ते चित्रकूट गे। जिसलै चित्रकूट गे ना, ते न्हेरा होई गेआ, 8 बज्जी गेदे। जिसलै बस्सा च उतरे, ते चित्रकूट तुसेंगी पता जंगल गै ऐ, प्हाड़ी ऐ। जिसलै उत्थै बस्सा च उतरे, ते मुख्तियार पैंचा दी इन्नी हारी बूथी होई गेई। पुच्छी लैओ, झूठ ऐ ते? में झूठ नहीं मारा दा, पुच्छी लैओ। इ'यां मूंह, भाई, इन्ना न्हेरा होई गेआ, रौह्गे कुत्थै, खागे केह्? एह् महाराज ने केह् कीता, अद्धी राती इत्थै पजाया। मी जिसलै मुख्तियार दा मूंह दिक्खेआ, महा, "मुख्तियार," एह् निं बोले। महा, "बोला दा की निं?" आखदा, "महाराज, रौह्ना कुत्थै ऐ? इ'यै म्हीना, हुल्ले बी इ'यै म्हीना।" पुच्छदा, एह् कोल ऐ, "महाराज, रौह्ना कुत्थै ऐ? खाना केह् ऐ?" भुक्खे बुड्ढियां नच्चा दियां अंदर, एह् पेई गेआ सड़े दा भाई। एह् पुच्छी लैओ झूठ ऐ। एह् बेचारा इ'यां इन्ना हारा मूंह कड्ढे दा ते दुखी होए दा ते मी गड़ाका मारियै हस्सी पेआ। मुख्तियार दिक्खे ते माए सानू एह् चिंता बनी दी कि रौह्ना कुत्थै ऐ, खाना केह् ऐ, शास्त्री गड़ाके मारी मारी हस्सा। में आखेआ, "खाने दी चिंता छोड़ो, जैली पेआ ते एह् ते रेह्ड़ी पर कोई खाई आया, फिर ढाबे बंद होई जाने ते एह् बेचारे भुक्खे लुड़सन सारे।" मी इ'नें आखेआ, "खाने दी छोड़ो, खाने पीने आह्ले पासै ध्यान नहीं करो, पैह्ले इत्थै न्हाओ।" 8, 8:30 होई गेदे। मैं इत्थै न्हाओ, इत्थै राम न्हांदे मंदाकिनी नदी च। और तुलसीदास जी इस कलयुग विच इत्थै राम दे दर्शन होए। चित्रकूट, चित्रकूट के घाट पे गई संतों की भीड़, तुलसीदास चंदन घिसे तिलक लेत रघुवीर। इस कलयुग च भगवान ने तुलसीदास गी इत्थै दर्शन दित्ते हे। मैं आखेआ, "तुसें रुट्टी दी पेई दी, रौह्ने दी पेई दी, पैह्ले इत्थै न्हाओ, चलोबी मारो।" ओह् आखन लगे, "चलोबी ते मारगे, खागे केह्?" एह् पैंच खागे केह्? सुनने आह्ली गल्ल ही महाराज जी। एह् दुखी मूंह दिक्खी दिक्खी ते कूला च ते शेर बने दे, सनाओ, हैं? केह् होया? जिसलै इ'नेंगी मी नुहालेआ सारें गी, मन ते नहीं इं'दा करा दा न्हौने गी, पर मी कथा कुथा सनाई, महात्म सनाया ते इ'नें मारी चलोबी। बेही जा संजू, बेही जा, बेही जा, बेही जा। बहो, बहो। जिसलै न्हाते, आखन लगे, "महाराज, हून ते बजार बंद होई गे, केह् खाना ते कुत्थै रौह्ना ते जाना बी कुत्थै? इस मौके गड्डी बी कोई निं लब्भनी, जंगल ऐ।" में आखेआ, "दिखदे र'वो, कि'यां बंदोबस्त होंदा।" आखन लगे, "कि'यां?" में, "दिखदे र'वो।" महाराज, 2 मिंट होए, आई गेइयां रजाइयां। रजाइयां औन लगी पेइयां बक्खरी बक्खरियां, 25-30 बंदे हे, बक्खरी बक्खरियां खिंदां रजाइयां। हून यकदम फिर जो लब्भा लैने पेआ। एह् आखन लगे, "महाराज, कुत्थूं रजाइयां लेई आया?" में आखेआ, हून आखन लगे, "महाराज, रजाइयें च नींदर निं पौनी, जिन्ने धोड़ी कुछ खाने गी निं लब्भा।" पैंच दी गल्ल, घरा दी विधि करने आं। में आखेआ, "खाने दा बी करने आं।" ओह् आखन लगे, "महाराज जी, हून 10 बज्जा दे न, ते बंदे बी तुस 30-40 ओ, ते सारे बंदे हून चली गेदे न, ते रुट्टी?" महां, "रुट्टी ते खानी ऐ।" आखन लगे, "फिर खिचड़ी बनाई ओड़चै।" ओह् महां, "बनाओ यार, जो कुछ ऐ।" उ'नें खिचड़ी बनाई, सुनने आह्ली गल्ल, खिचड़ी बनाई, खिचड़ी बनाइयै ते हून यकदम फिर 25-30 बंदे थुआढ़े गै घर आई जान रातीं 12 बजे, ते खिचड़ी बननी। जिसलै खिचड़ी बनाई, खिचड़ी बनाई, इ'यां लैनो लैन उ'नें आखेआ, "आई जाओ, खाचै।" जिसलै लैनो लैन बैठे ते मी ही ते मेरे कन्नै पैंच ते मेरे कन्नै दी घरै आह्ली। ते ओह् खिचड़ी पाई पाई देआ दे हे ते घरै आह्ली आखन लगी, "सोआद है निं।" ते मुख्तियार आखा, "ढिड्ड भर, ढिड्ड।" घरै आह्ली आखा दी, "सोआद है निं।" आखा, "ढिड्ड भर, ढिड्ड, इ'यां लब्भना।" इत्थै जंगल च कुत्थूं खाना ई? ढिड्ड भरने आह्ली सिद्धी चल अंदर। पुच्छी लैएओ झूठा दे, में कोई झूठ निं मारा दा। भुक्खे महाराज जी सोआद बनी जंदा। अगर तू सोआद तुप्पा दी ऐ, इत्थै सवेरे दे भुक्खे मरा दे, सुट्टी चल अंदर। खिचड़ी लाया रज्ज महाराज जी, रजाइयां लेइयां ते गे सेई। सवेरे सवेला निकलना। में आखेआ, "महां, हून सवेरे सवेला निकलना ऐ ते कोई 100-100 रपेआ इत्थै चाढ़ी ओड़ेओ।" रात कटाई जाना, खिचड़ी खलाइयै रजाइयां दित्तियां न। जिसलै में 100-100 दा नांऽ लेआ, इ'नें रजाइयां सुट्टियां, नट्ठी गे मारे। में दिक्खेआ ते उत्थै कोई बी। में आखा दा कि भगवान आखा दे, मंत्र जाप दृढ़ विश्वासा, पांचमी भजन वेद प्रकाशा। भगवान आखा दे, जिसी विश्वास है ना, ओह्दे लेई भी हर जगह खड़ा होई जंदा, जित्थै कोई मर्जी हो, जित्थै कोई मर्जी हो, ओह्दे लेई भी उत्थै खड़ा होई जंदा। महाराज, होई बी जंदा। हर समें ओह् बंदे दे अंग संग होंदा चला दा। जिनेंगी विश्वास होंदा, उंदे लेई प्रकट होई जंदा। ते जिनेंगी नेईं विश्वास होंदा, जिंदियां गल्लां में सनाइयां, ओह् बंदे अजें जींदे न महाराज जी। में कोई झूठ निं मारा दा। तो आओ, कृष्ण भगवान दी कथा शुरू कर। भगवान आकाशवाणी होई कि ओह् पापी कंस, तुगी मारने आह्ला मथुरा च पला, ब्रज च पला। हुन ब्रज कोई निक्का थोड़े ऐ, ब्रज च होना कोई 150 ग्रां, कि'यां तुप्पना कि कुत्थै पला? हुन कोई आखे कि तुगी मारने आह्ला जम्मू पला, ते जम्मू किड्डा तुसेंगी पता? पुंछ कोलू लेइयै किश्तवाड़, डोडा, रियासी, कठुआ, सांबा, एह् सब जम्मू च औंदा। केह् पता केह्ड़े ग्रां च भला। कंस ने सारे मंत्री वजीर कट्ठे कीते। आखन लगा, बंदोबस्त कीते दे रेही गे ते मिगी मारने आह्ला ब्रज कि'यां चली गेआ? ब्रज मतलब वृंदावन। उसी कि'यां मारेआ जाए? मंत्री वजीर सलाहकार आखन लगे, राजा, अज्ज तू 15 दिनें दे जिन्ने बच्चे न, सब मारी ओड़े। उं'दे बिच ओह् बी होना। राजे दी सलाह बड़ी शैल लगी। कैली? पापी बंदे गी सलाह देने आह्ले पापी होंदे। आखा मारी ओड़ने आं, पर मारगे कि'यां ते कु'न मारग? कंस दे इक धर्मा दी भैन ही। जि'यै लेआ कंस पापी ही, इ'यै लेई एह् भैन बी पापन। ते भ्राऽ पापी ते भैन घट्ट होनी। भ्राऽ आह्ला कोई अद्धा दुब्बा हिस्सा ते ओह्दे च बी होंदा। पूतना आखन लगा, जिसे जेड़ा मारग उसी नाम देंगे। पूतना खड़ी होई महाराज, नाम दे लालच च। आखन लगी, राजा, कोई एह् बड़ा बड्डा कम्म नहीं, मैं इ'यां बी लोकें दे बच्चे खन्नी आं, मैं मैंटे च मारी ओड़ना उसी। उन्नै आखेआ, पूतना, जे तू मारी ओड़े ते तुगी मूंह मंगा नाम। पूतना चली पेई अज्ज कृष्ण गी मारने वास्ते। मथुरा दा जा दी, रूप बटाई लिया पूतना ने। राक्षसानी दा रूप सोरेआ ते 16-17 सालें दी कुड़ी बनी गेई। चूड़ा पाए दा, बड़ा मैंह्गी साड़ी पाई दी, इ'यां गलियें च छम छम करदी फिरा दी, गोकुल दी गलियें च। बड़े बधिया कपड़े पाए दे हे। लोकें सोचेआ कि कदें लक्ष्मी आई ऐ भाई। कुसै ने मैंह्गे कपड़े पाए दे होन ते लोक थोड़ी किते पुछदे बी निं, कोई बड्डे घरा दी होनी। चलदी चलदी पूतना जशोदा दे घर आई। अग्गें जशोदा दे घर भीड़ लग्गी दी गोपियें दी। बाल कृष्ण दे दर्शन करने लेई कट्ठियां होई दियां गोपियां, नच्चा दियां, गा दियां, बधाइयां लै दियां, देआ दियां। जशोदा सारें दी गोदी च पांदी जा दी, सारियां कन्हैया गी अपने छाती कन्नै लाई लाई मुच्चा दियां। भगवान दा रूप गै ऐसा, जेह्ड़ी फड़दी ऐ ओह्दा छोड़ने गी दिल निं करदा। भीड़ बड़ी ही ते भीड़ा बिच गै चोरा दा दाऽ लगदा। पूतना बी उस भीड़ा च जाई बड़ी। जशोदा ने सोचेआ कुसा दी नमीं नूंह् ऐ। जशोदा ने कन्हैया गी पूतना दी गोदी च पाया। पूतना राक्षसानी ही, कृष्ण गी मारन गेई दी ही। थनें गी जैह्र मले दा। कालकूट नां दा विष जेह्ड़ा ओह् थनें गी लाइयै गेई। जि'यां कृष्ण गी लेआ, लेइयै ते थोड़ी जेही जशोदा दे घरा बाहर निकली, जेह्ड़ा 84 खंभे आह्ला घर ऐ ना गोकुल, उत्थूं दी गल्ल ऐ। गोकुल जेह्ड़ा 84 खंभें आह्ला नंद बाबा दा घर ऐ, एह् कुसै मनुक्ख ने निं बनाए दा, इसी विश्वकर्मा ने बनाए दा। अजें बी ओह् जेह्ड़े कौले न, उसले दे बने दे। पूतना कृष्ण गी लेइयै जि'यां बाहर गेई ते थन मूंहां च पान लगी, जैह्र मले दा हा। भगवान कृष्ण ने शंकर भगवान दा सिमरन कीता कि हे शंकर बाबा, तुस गै जैह्रा दे प्याले पींदे ओ। मी मक्खन खान आया हा, पर एह् जैह्र लेई आई गेई पैह्ले दिन। शिव जी दा ध्यान करियै कन्हैया ने ऐसी सीकर बट्टी, ऐसी सीकर बट्टी कि पूतना तड़फन लगी पेई। पूतना गी इ'यां सेही होआ दा जि'यां कोई मेरे उप्पर प्हाड़ पेई लग्गा दा इन्ना हारा, ते पूतना गी इ'यां जि'यां कोई प्हाड़ मेरे उप्पर डिग्गी पेआ। तड़फा दी सोड़ सोड़। भगवान आखदे, जिसी फड़ना उसी भी छोड़दा नहीं। बस पंजें दिनें दे कृष्ण ने नंग मनूंगा कन्हैया बड़ा सोहना, ऐसी सीकर बट्टी के पूतना दे प्राण कड्ढी ओड़े। पूतना मारी। शुरुआत भगवान ने पूतना कोलू कीती। कृष्ण आया ते उन्न पूतना कोलू शुरू कीता, राम आया ते उन्न नानी ताड़का कोलू शुरू कीता। राम ने पैह्ला उद्घाटन जेह्ड़ा नानी ताड़का गी मारेआ ते कृष्ण ने उद्घाटन पूतना कोलू कीता। पूतना वासना गी आखदे। एह् जेह्ड़ी साढ़े अंदर वासना ना, खाने दी, लाने दी, फिरने टुरने दी, एह् जेह्ड़ी वासना ऐ, एह् निं भजन करना। इसी मार ते कृष्ण गी पा। एह् मरदी सत्संगें च जाइयै, संतें कोल जाइयै एह् वासना गी मारेआ जंदा। इ'यां निं मरदी। हारां बालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना, मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। संगतां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना, संगतां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना, मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। आर न देखां पार न देखां, देखां चार चफेरे। आर न देखां पार न देखां, देखां चार चफेरे। तेरी इस झूठी दुनिया विच, तेरी इस झूठी दुनिया विच दिल नहीं लगदा मेरा, कोई दस्सी जा ठिकाना। मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। हारां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। जय हो, ताड़ी मारिए। जय हो। हरि बोल। हरि बोल। बिच जंजाला पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। बिच जंजाला पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। ओ बिच जंजाला पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। बिच जंजाला पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। ओ मतलब दी ऐ दुनिया सारी, मतलब दी ऐ दुनिया सारी। कोई नहीं पुछदा पानी, कोई दस्सी जा ठिकाना। ओ हारां वालेआ कोई दस्सी जा ठिकाना। ओ मुरली वालेआ कोई दस्सी जा ठिकाना। ओ संगतां वालेआ कोई दस्सी जा ठिकाना। हरि बोल। जय हो। दिने फिरो राती फिरो, मन नू चैन न आवे। फिरो राती फिरो, मन नू चैन न आवे। दिने फिरो राती फिरो, मन नू चैन न आवे। बी रोवां, रातीं बी रोवां, मन नूं चैन न आवे। तेरे बांझू कोई नहीं पुछदा, तेरे बांझू कोई नहीं पुछदा। दस कित्थे मैं जावां, कोई दस्सी जा ठिकाना। हारा वालेआ वे। कोई दस्सी जा ठिकाना। मुरली वालेआ वे। कोई दस्सी जा ठिकाना। राधे वालेआ वे। कोई दस्सी जा ठिकाना। जय हो। हरि बोल। ओ मानस मैनू बड़ा तेरे ते अग्गे होके बहंदी सां, मानस मैनू बड़ा तेरे ते अग्गे होके बहंदी सां। ओ मानस मैनू बड़ा तेरे ते अग्गे होके बहंदी सां, मानस मैनू बड़ा तेरे ते अग्गे होके बहंदी सां। ओ तेरे बांझू कोई नहीं पुछदा, तेरे बांझू कोई नहीं पुछदा। दस कित्थे जावां, कोई दस्सी जा ठिकाना। हारा वालेआ वे। कोई दस्सी जा ठिकाना। ओ मुरली वालेआ वे। कोई दस्सी जा ठिकाना। ओ संगतां वालेआ वे। कोई दस्सी जा ठिकाना। ओ श्याम प्यारेआ। आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। आर मैं देखां, चार चफेरे। तेरी इस झूठी दुनिया विच, तेरी इस झूठी दुनिया विच दिल नहीं लगदा मेरा, कोई दस्सी जा ठिकाना। हारा वालेआ वे। कोई दस्सी जा ठिकाना। मुरली वालेआ वे। कोई दस्सी जा ठिकाना। राधे वालेआ वे। कोई दस्सी जा ठिकाना। श्याम प्यारेआ वे। कोई दस्सी जा ठिकाना। राधे, राधे। ताड़ी मारिए। बोलो शंकर भगवान की। जिसलै भगवान ने पूतना गी मारेआ, जित्थे पूतना मारी, इक योजन दा बाग उजड़ी गेआ। एड्डा पूतना दा शरीर, हाहाकार मची गेई। सारियां गोपियां जिसलै जमुना दे कंढे गेइयां, ते इक राक्षसनी मरी दी, ओहदी छाती पर पंजें दिनें दा कृष्ण खेला दा। सारियां गोपियां दिक्खेआ कि राक्षसनी, कृष्ण गी चुक्केआ, घर लेआंदा। माता जशोदा ने स्नान कराया पंचगव्य दा। इन्ने धड़ी ग्वाले जेह्ड़े कंस गी टैक्स देन गेदे हे मक्खना दा, ओह् वापस आए, उ'नें पूतना गी फूकेआ, टोटे करी करी पूतना फूकी। एड्डी कि'यां फूकनी? जिसलै पूतना फूकी ते ओह्दे चों वासना निकली, सुगंध निकली बड़ी शैल, जि'यां अगरबत्ती धूफा दी सुगंध होंदी, इ'यां पूतना दे शरीर च। क्योंकि भगवान दा मुख लग्गे दा। भगवान जेह्दे कन्नै सोई जान, ओह् तरी जंदी, ओह्दे पाप खत्म होई जंदे। पूतना गी भगवान कृष्ण ने मुक्ति देई ओड़ी। ओह् जैह्र लाइयै मारना ही ते भगवान उसी मुक्ति देआ दे। जेह्ड़ी मुक्ति भगवान ने माता जशोदा गी दित्ती, ओह् मुक्ति जैह्र खलाने आह्ली पूतना गी दित्ती। कैह्ली? भगवान दे अंदर कोई भेदभाव नहीं, ओह्दे लेई सब बराबर। ओह् मेरा मता सक्का नहीं ते थुआड़ा घट्ट नहीं, ओह् सारें दा इक जैसा। जेह्ड़ा ओह्दे कन्नै प्रेम करदा ऐ, ओह् बी ओह्दे कन्नै प्रेम करदा ऐ। तुस अपने विश्वास गी डामाडोल नहीं करा करो, थुआड़ा सारें दा बराबर ऐ। जदुआं दा कृष्ण आए दा, वृंदावन दे लोक इन्नियां खुशियां, इ'यां रात दा पता नहीं लग्गा दा ते दिना दा पता नहीं लग्गा दा, नच्ची जा दे, गाई जा दे लोक। तुस दिक्खा दे ओ, थुआड़े इस सैरियें दे कोठे अज्ज 6 दिन होआ कथा बैठे दे। एह् भगवान दी कथा ऐ। ते किन्नी रौनक ते किन्ना मजा बज्झे दा। इ'यां आरा कन्नै कम्म मुक्की जा दे, प्रभात फेरियां होआ दियां, सारें गी उद्दम आई गेदा। ते ओह् ते साक्षात भगवान आए दा, एह् ते ओह्दी कथा ऐ। उसलै लोकें च किन्ना उद्दम होग? ओह् ते भगवान हे, ओह्दी कथा च इन्ना रौनक ते ओह्दे आने कन्नै किन्नी रौनक होग? लोक सौना भुल्ली गेदे महाराज जी, दिन रात जशोदा दा घर नाच गान होआ। कृष्ण दे दर्शन करी करी गोपियें दे रज्ज नहीं होआ। बहाने मारी मारी आवा दियां दर्शन करने वास्ते। 3 म्हीने दे भगवान ते उ'नें सटकासुर गी मारेआ। पूतना दा भ्राऽ इक सटकासुर आया। उस दिन भगवान ने करवट बदली। 120 दिनें दे होए भगवान। करवट बदलने दा उत्सव जेह्ड़ा गोपियें मनाया। गोपियां दिन तुपदियां रौंह्दियां हां, कोई दिन लब्भे ते अस कोई दिन त्यहार मना करचै। आखन लगियां, "जशोदा, तेरे कन्हैया ने अज्ज करवट बदली ऐ।" अज्ज जशोदा आखन लगी, "मेरे गै घर सारे रुट्टी खानी ते इत्थै गै कीर्तन करना।" भीड़ लग्गी दी उस दिन बी, सारियां कीर्तन करा दियां, राम राम गा दियां। ते माता जशोदा ने कन्हैया गी पंघूड़े च पाइयै ते सटके दे ख'ल्ल रक्खे दा। सटका होंदा बैल गड्डी, जेह्ड़ी दुद्ध देहीं आह्ली गड्डी। अज्ज बी वृंदावन है ना सटके। ओह् दुद्ध देहीं मक्खड़ा कन्नै भरी दी गड्डी ते ओह्दे ख'ल्ल कन्हैया पंघूड़े च पाए दा। राक्षस आई गे कृष्ण गी मारने वास्ते। जिसलै भगवान ने दिक्खेआ कि मिगी मारना आया, ऐसी लत्त कृष्ण ने पंघूड़े च मारी, सटका फितियां फितियां, सारे दुद्धा देहियां मक्खना दे भांडे त्रोड़ी ओड़े। हाहाकार मची गेई, ना आंधी आई, ना तूफान आया, गड्डी कु'न तोड़ी, भांडे कु'न तोड़े? निक्के निक्के ग्वाले खेला दे, आखा दे, "कन्हैया ने लत्त मारी", पर कु'न मन्ने? 120 दिनें दा कन्हैया कि'यां एड्डा बड्डा राक्षस मरी गेआ ते कि'यां गड्डी टुट्टी? भगवान नी पता लग्गन दिंदा, केह् करदा। सारियां गोपियां आखा दियां, "जशोदा, तू कृष्ण गी सांभियै नहीं रखदी, तू बड़ी लापरवाह। 60 सालें दी उम्र च तुगी जागत मिलेआ, संभालियै रक्खा कर।" सारियां निक्खरा दियां जशोदा गी, "जे तेरे कोल नेईं संभोंदा ते सानू देई ओड़ा।" पर भगवान आए दे हे लीला करन। इक 6 म्हीने दे भगवान ते भगवान ने तृणावर्त गी मारेआ। एह् कंस दे वजीर मंत्री सारे। तृणावर्त इक बंडर दा रूप बनाइयै आया, इन्नी अंधी तूफान कन्नै लेइयै आया कि लोक फटोफट अंदरें बड़ी गे। इ'यां बाघ जेहा आया, कट्टा जेहा आया, लोक डरदे मारे अपने अपने अंदरें बड़े। ओह् बाघ नेईं आया, ओह् राक्षस आया हा। उन्नै कृष्ण गी चुक्केआ, कनाले चाढ़ेआ ते दूर आकाश उप्पर लेई गेआ। ते मी उप्परा संडियै मारना। भगवान पिट्ठी उप्पर बैठे ते इत्थों गला फड़ेआ भगवान, इत्थों गला फड़ेआ, उप्पर गै प्राण कड्ढी ओड़े। तृणावर्त गी मारेआ। तृणावर्त गी मारने दे बाद च रोज राक्षस मरा दे, लोक डरा दे कि एह् केह् बना दा। सारे लोकी मैनू पुछदे, तेरा हारां वाला की लगदा? ओ सारे लोकी मैनू पुछदे, तेरा हारां वाला की लगदा? ओ दुनिया वालो तंग ना करो, ए हिरदे दा ठाकुर मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो, ए हिरदे दा ठाकुर मेरा। ओ सारे लोकी मैनू पुछदे, तेरा हारां वाला की लगदा? ओ दुनिया वालो तंग ना करो, ए हिरदे दा ठाकुर मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो, ए हिरदे दा ठाकुर मेरा। जय हो। ओ हारां वाले मेरे ने भगवत लाया। हारां वाले मेरे ने भगवत लाया। ओ हारां वाले मेरे ने भगवत लाया। हारां वाले मेरे ने भगवत लाया। एह् भजन कु'न गाए दा? मीरे साहब दी सोमा होंदी रेही, हून मरी गेदी बेचारी। द्वारका शास्त्री सप्ताह करदा हा ते ओह् बेचारी दौड़ी दौड़ी जंदी ही। घर आह्ले उसी डक्की ओड़दे, घर आह्ले उसी अंदर डक्की ओड़दे हे, सत्संग निं जाए। दूर दूर नट्ठी जंदी सोमा। घर आह्ले डक्कना ते उन्न तां बी नट्ठी जाना। रस्ते बी ओह्दे रोके, पर ओह् फिर बी नट्ठी जंदी। गलियां रोकी लैंदे हे, घर डक्की ओड़दे हे, ओह् नेईं मुड़दी। घरा गालां खाइयै जाना, जित्थै महाराज दा सप्ताह होना, ते उत्थै जाइयै फिर उन्न अद्धी सुट्टी मैक फड़ना। उसलै उन्न भजन गाया, अपने दिला दी गल्ल लोकें गी सनाई। ते जि'यां मी आनी आं, मिगी पता ऐ, लोक पुछदे, "केह् लगदा तेरा हारां आह्ला?" घर आह्ले आखदे, "केह् लगदा तेरा हारां आह्लेआ?" उसलै ते शास्त्री बी लोक सधारण गै मनुक्ख समझदे। "केह् लगदा तेरा हारां आह्ला?" ते उन्न फिर लोकें गी दस्सेआ कि केह् लगदा। केह् आखदी? "ओ दुनिया वालो तंग ना करो, ए हिरदे दा ठाकुर मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो, ए हिरदे दा ठाकुर मेरा।" भाई, इक गल्ल ऐ, बेशक अपने अपने घरें लोक रजाइयें च बेहियै कथा गी सुना दे न, कीर्तन गी, पर ओह् बैठे दे ते कल्ले कल्ले न। जिसलै तुसेंगी दिक्खा दे, ताड़ियां मारदे, गांदे, ते ओह् सड़ा दे होने। मेरी गल्ल सुना दे न, माफ करेओ अगर तुस सुना दे ओ ते, पर सच्च बी अगर ओह् दिक्खा दे होने, भाई किन्ना नजारा लै दे न बरखा च लोक। बैठे दे ते कल्ले गै ना, सुना दे बेशक हैन, पर जेह्ड़ा कट्ठे होइयै नंद लैना, ऐवें थोड़े सोमा रस्ते बारियां भन्नियै नट्ठी जंदी। ते केह् आखदी कि हारां वाले मेरे ने भगवत लाया। अरवल पीर ने भगवत लाया। महाराज जी, उसलै में दिक्खेआ, जनानियां बी गड्डियें दे डंडे पिच्छे लमकोइयै जंदियां। ओह् जेह्ड़ियां गड्डियें दे पिच्छे डंडे होंदे ना, दवाएं च, 2-2 घैंटे बाद इक बस औनी, डंडें उप्पर लमकोइयै जंदियां। में अक्खीं दिक्खी दी। अरवल पीर ने भगवत लाया। अरवल पीर ने भगवत लाया। ओ दुनिया वालो तंग ना करो रे, भगवत धारिया मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो रे, भगवत धारिया मेरा। और वे लोकी मैनू पुछदे, तेरा हारां वाला की लगदा? ओ सारे लोकी मैनू पुछदे, तेरा हारां वाला की लगदा? ओ दुनिया वालो तंग ना करो ए, हिरदे दा ठाकुर मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो, हिरदे दा ठाकुर मेरा। ताड़ी मारिए, ताड़ी मारो, ताड़ी। जय हो। श्री राधे। जय हो, जय हो। हरि बोल। हरि बोल। महाराज जी, जि'यां कृष्ण भगवान द्वापर युग च आए ते घर घर रौनकां लग्गी दियां होनियां, लीलां लग्गी दियां होनियां। इ'यां जिसलै शास्त्री महाराज आया ते पिंडे पिंडे रौनकां लग्गी दियां। सोमा गी कोई पुछदे, सोमा गी पुछदे कोई कुत्थै जा दी ते केह् आखदी, हारां वाले मेरे ने लीला लाई। हारां वाले मेरे ने लीला लाई। ओ हारां वाले मेरे ने लीला लाई। हारां वाले मेरे ने लीला लाई। ओ दुनिया वालो तंग ना करो रे, लीला धारिया मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो रे, लीला धारिया मेरा। ओ सारे लोकी मैनू पुछदे, तेरा हारां वाला की लगदा? ओ सारे लोकी मैनू पुछदे, तेरा हारां वाला की लगदा? ओ दुनिया वालो तंग ना करो ए, हिरदे दा ठाकुर मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो ए, हिरदे दा ठाकुर। जय हो। हरि बोल। श्री राधे। जय हो। ओ हारां वाले मेरे ने प्रेम सखाया। हारां वाले मेरे ने प्रेम सिखाया। जेह्ड़े संत होंदे ना, एह् दुनिया च प्रेम बंडा दे होंदे, लोकें गी कट्ठे करदे ते प्रेम कन्नै उम्र बधदी। शास्त्री महाराज दे पैह्ले दुनिया इ'यां खपदे हे, इक दूए अल दिक्खियै सड़दे भुजदे हे। उ'न्नै ऐसी लैह्र चलाइयै सारें गी कट्ठे करी ओड़ेआ। केह् आखदी सोमा? हारां वाले मेरे ने प्रेम सिखाया। हारां वाले मेरे ने प्रेम सिखाया। ओ दुनिया वालो तंग ना करो रे, प्रेम दा सागर मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो, हिरदे दा ठाकुर मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो, हिरदे दा ठाकुर मेरा। हरि बोल। ओ हर वेले मेरे ने भगवत लाया। हर वेले मेरे ने भगवत लाया। एह् भागवत दी जाच कु'न दस्सी? महाराज। क्या? हर वेले मेरे ने भगवत लाया। हर वेले मेरे ने भगवत लाया। ओ दुनिया वालो तंग ना करो, ए भगवत धारिया मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो, ए भगवत धारिया मेरा। ओ सारे लोकी मैनू पुछदे, तेरा मौरी वाला की लगदा? ओ सारे लोकी मैनू पुछदे, तेरा हारा वाला की लगदा? ओ दुनिया वालो तंग ना करो, ए हिरदे दा ठाकुर मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो, ए हिरदे दा ठाकुर मेरा। दिक्खो भाई, लोक उसलै आखदे, "गेई सोमा, गेई सोमा," पर ओह् लोकें दी परवाह नेईं करदी। पैह्ला भजन उ'न्नै एह् गाया कि दुनिया मिगी तंग करदी, फिर दुनिया पर, फिर घरा पर आई गेई। घरा आह्ले बी आखदे हे, "लोक तेरी निंदेआ करा दे, तूं जित्थै जन्नी ऐ उत्थै टुरी जन्नी ऐ।" दूए दिन उ'न्नै मैक फड़ेआ ते केह् आखन लगी, "ओ घर वाले तंग करदे मैनू, सत्संग जान नहीं ओ देंदे। ओ घर वाले तंग करदे मैनू, सत्संग जान नहीं ओ देंदे। ओए आना जाना बंद करदे मैनू, गली लंघन नहीं ओ देंदे। ओ आना जाना बंद करदे मैनू, गली लंघन नहीं ओ देंदे।" महाराज जी, घर आह्ले फिर ओह्दा बंद करी ओड़ेआ, दरोआजे बंद करी ओड़दे हे, घर आह्ले नेईं हे जानदे, बारी तोड़ियै निकली जंदी ही ओह्। आखदी, "मेरे टोटे टोटे करी ओड़ो, मी रुकने आह्ली ऐ नहीं।" कैह्ली कि मेरे हिरदे दा ठाकर आओ। ओ घर वाले तंग करदे मैनू, सत्संग जान नहीं ओ देंदे। ओ घर वाले तंग करदे मैनू, सत्संग जान नहीं ओ देंदे। ओए आना जाना बंद करदे मैनू, गली लंघन नहीं ओ देंदे। ओ आना जाना बंद करदे मैनू, गली लंघन नहीं ओ देंदे। जय हो। हरि बोल। जय हो। तो दिक्खो भाई, ओह् सच्चे भावना कन्नै महाराज दे पिच्छे जंदी ही। अज्ज बेशक नेईं ऐ, लेकिन ओह्दा नांऽ चला दा। सच्ची लगन कन्नै गांदी। अज्ज बी ओह् महाराज दे कोल बैठी, जिदा नाम। फिर भगवान निक्के जे खेलन चली गे। कन्नै कन्नै थोड़ी थोड़ी कथा, कन्नै कन्नै भजन, नंद लाओ। एह् जेह्ड़ा दिन अज्ज ऐ ना, एह् कल नहीं औना, सच में आखना। अज्ज जेह्ड़ा दिन पिच्छे पेई गेआ, ओह् मुड़ियै नहीं औना। पर अज्ज दिन जेह्ड़ा रब दे लेखे लग्गी जाना ऐ, इन्नै साढ़े करोड़ां पाप कट्टी ओड़े। सतसंगियें लोकें दी एह् महिमा ऐ। भगवान इक दिन बाहर चली पे खेलन। भगवान खेलदे खेलदे मिट्टी दा टुक्कर लेआ ते मुंहा च पाया, मिट्टी खाद्धी कन्हैया ने। बलराम दौड़दे आए, "मैया, मैया, मैया, कन्हैया मिट्टी खा दा, कन्हैया मिट्टी खा दा।" माता जशोदा दौड़दी आई, कृष्ण गी इत्थों कन्ना दा फड़ेआ। धन्न ऐ जशोदा महाराज जी, जिदी ब्रह्मा स्तुतियां करा दे, शिव जी स्तुतियां करा दे, बड़े बड़े ऋषि मुनि साधु वेद मंत्रें कन्नै जिसी बुला दे। जशोदा दी किन्नी भक्ति ऐ, किन्ना तप ऐ कि जेह्ड़ी भगवान गी कन्ना दा फड़ी लै। हैं? इत्थों कन्ना दा फड़दी कन्हैया गी। जशोदा बड़ी भोली ही, बड़ी सिद्धी ही। उन्नै 18 साल पिछले जन्म च तपस्या कीती दी ही, शरीर सुक्की गेआ हा, हड्डियां जशोदा दी। ते भगवान आए हे वरदान देन, कुछ मंग। आखन लगी, "प्रभु, 9 साल में तुसें गोदी च खडां, तुसें दुद्ध पलैं, तुसें लीला थुआड़ी दिक्खां।" भगवान ने आखेआ, "अगले जन्म च।" एह् तप ऐ, तप दा फल मिलदा। अज्ज ओह् तप जशोदा गी मिला। कन्ना दा फड़ेआ जशोदा ने, "कन्हैया, तू मिट्टी खाद्धी?" आखन लगा, "मां, नेईं।" आखन लगी, "एह् सारे आखा दे ग्वाले।" आखन लगी, "में खाद्धी नहीं ऐ।" उन्नै आखेआ, "मूंह बाक।" जिसलै भगवान कृष्ण ने मूंह बाकेआ, तुस गेदे ओ वृंदावन? गेदे ओ? जित्थै ब्रह्मंड घाट ऐ, जित्थूं मिट्टी मिलदी 10-10 रपेऽ, एह् उत्थूं दी कथा, उत्थै पुज्जी जाओ। मना कन्नै उत्थै पुज्जो, नानक उत्थै जमुना दे दर्शन करो। जेह्ड़े गेदे उ'नेंगी बड़ा मजा आवा दा होना ओह् जगह। आहा, कोल जमुना बगा दी, आहा, ब्रह्मंड घाट। मां आखन लगी, "मूंह बाक।" जिसलै कृष्ण ने मूंह बाकेआ, सारा ब्रह्मंड, पूरी दुनिया जशोदा कृष्ण दे मुंहा च दिक्खा दी। ब्रह्मा, शिव जी, इंद्र, कुबेर, नदियां, समुंदर, जशोदा भी कृष्ण दे अंदर लब्भी। जशोदा आखा दी, "एह् केह् निक्का जेहा कन्हैया?" भगवान ने उसी ब्रह्मंड दे दर्शन करवाए। उस जगह दा नाम पेई गेआ ब्रह्मंड घाट। जंदे ओ नी गोकुल? रमण रेती दे कोल ब्रह्मंड घाट, जित्थों मिट्टी लभदी ऐ। एह् उत्थै दस्सेआ हा कृष्ण ने। तुसें अज्ज में पूरे वृंदावन फेरी ओड़ना। सच्च में आखा ना, जिन्ना तुसें पैसे खर्चियै, टैम भन्नियै वृंदावन जाना हा, अज्ज में इत्थै बैठे बैठे दे तुसें सारियें जगहें दे दर्शन करवाई ओड़े। किन्ना बड्डा पुन्न लैना तुसें, किन्ना पुन्न तुसें मिलना। उस जगह दा नाम ब्रह्मंड घाट। उत्थे कृष्ण ने माता जशोदा गी सारी दुनिया अपने च दस्सी। माता जशोदा चक्कर खाइयै डिग्गी पेई कि केह् दिक्खा दी आं, बेहोश होई गेई। जिसलै बेहोश होई गेई ते फिर कन्हैया ने इ'यां दुपट्टे दा फड़ियै, साड़ी दा फड़ियै ते खिच्ची ते जगाई। जिसलै होश आई, कन्हैया ने माता जशोदा दे मुंहा पर जमुना दा पानी मारेआ। "मां, केह् होआ?" आखन लगी, "ओहो हो, मिगी चक्कर आया।" फिर माया समेटी लेई भगवान। हानी पता लग्गा कि भगवान दस्सी भी ओड़ेआ सब कुछ, हानी पता लग्गा। आखन लगी, "इ'यां चक्कर आया होना।" पूरा ब्रह्मांड दस्सेआ। इस स्हाबा ने मां गी कि मां, में कोई सधारण बच्चा निं ऐ, डरा निं कर तूं। अजें ते में तेरे लेई काली नागा दियां डोरां लेआंदियां लस्सी छोलने वास्ते। फिर शास्त्री महाराज दी इक भगत गुड्डी केह् भजन गांदी, रब्बा कर बदलां दी छां, अज्ज हारां वाले ने आना। रब्बा कर बदलां दी छां, अज्ज हारां वाले ने आना। हारां वाले ने आना, बोरी वाले ने आना। हारां वाले ने आना, मुरली वाले ने आना। हारां वाले ने आना, मुरली वाले ने आना। ताड़ी मारिए। वाले ने आना, मुरली वाले ने आना। रब्बा कर बदलां दी छां, अज्ज हारां वाले ने आना। रब्बा कर बदलां दी छां, अज्ज हारां वाले ने आना। एह् भजन गुड्डी ने गाया। गुड्डी बी मरी गेई बेचारी, ओह् बी शास्त्री महाराज कोल पुज्जी गेई, जिसी शास्त्री महाराज ने कमरा बनाइयै दित्ता हा शरीफे चक, पंजाब। महाराज गी दिक्खियै घर बार भुल्ली गे। घर आह्ले कड्ढी ओड़ी, नमीं नूंह् कड्ढी ओड़ी घरा दा, जा दफा हो। शास्त्री आखन लगा, "तूं घर निं जंदी, गल्ल केह् ऐ?" आखन लगी, "महाराज, घर आह्ले कड्ढी ओड़े, कुत्थै रवां?" फिर महाराज ने उसी कमरा बनाई दित्ता। फिर उन्नै भजन गाया, जिसलै कमरा ओह्दा बनेआ ना, निक्का जेहा कमरा हा, में गेदा, इक कमरा बनाइयै दित्ता महाराज। फिर उन्नै आखेआ, "हून कमरा ते बनाया, पर मजा तां जे घर आवें।" ते उन्न गाया हा, रब्बा कर बदलां दी छां, अज्ज हारां वाले ने आना। रब्बा कर बदलां दी छां, अज्ज हारां वाले ने आना। हारां वाले ने आना, बोरी वाले ने आना। हारां वाले ने आना, बोरी वाले ने आना। हारां वाले ने आना, मुरली वाले ने आना। हारां वाले ने आना, मुरली वाले ने आना। रब्बा कर बदलां दी छां, अज्ज हारां वाले ने आना। रब्बा कर बदलां दी छां, अज्ज हारां वाले ने आना। जय हो। ताड़ी मारिए, ताड़ी मारिए। जय हो, आनंद लो, मजा लो। श्री राधे, हरि बोल। जय हो। मैं सना रहा हा कि मुख्तियार ने भी कोई जादू ते नहीं सिक्खे दा ऐ। इस कमरे च बड़ेआ, इद्धरा निकलेआ, जादूगर इ'यां करदे न, हैं? भाई, महाराज कन्नै रेही रेही भी जादूगर बनी गे। जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल, हरि बोल। जदों ते हारां वाले गलियां च औनगे। जदों ते हारां वाले गलियां च औनगे। ओ जदों ते हारां वाले गलियां च औनगे। जदों ते हारां वाले गलियां च औनगे। सोहणियां गलियां बसां, अज्ज हारां वाले ने औना। नी मैं सोहणियां गलियां बसां, अज्ज हारां वाले ने औना। रब्बा कर बदलां दी बेह्ड़े बिच औनगे। ओ जदों ते हारां वाले बेह्ड़े बिच औनगे। जदों ते हारां वाले बेह्ड़े बिच औनगे। सोहणियां करियां बसां, अज्ज हार वाले ने औना। सोहणियां करियां बसां, अज्ज हारां वाले ने औना। ओ रूपा पत्तलां दी छां, अज्ज हारां वाले ने औना। ओ हारां वाले ने औना, मुरली वाले ने औना। वाले ने औना, मुरली वाले ने औना। हारां वाले ने औना, मुरली वाले ने औना। वाले ने औना, मुरली वाले ने औना। रब्बा, बदलां दी छां, अज्ज हारां वाले ने औना। रब्बा, बदलां दी छां, अज्ज हारां वाले ने। जय हो, ताड़ी मारिए। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। अच्छी लो, पंजाबी लो। जय हो। ताड़ी मारिए। जय हो। हरि बोल। जय हो। जदों ते हारां वाले भोग लगाणगे। जदों ते हारां वाले भोग लगाणगे। जदों ते हारां वाले भोग लगाणगे। बोलो। हारां वाले भोग लगाणगे। मैं घुट घुट चूड़ियां पुआं, अज्ज हारां बदलां दी छां, अज्ज हारां वाले ने औना। हारां वाले ने औना, मुरली वाले ने औना। बोलो। वाले ने औना, मुरली वाले ने औना। हारां वाले ने औना, मुरली वाले ने औना। वाले ने औना, मुरली वाले ने औना। रब्बा, बदलां दी छां, अज्ज मुरली वाले ने औना। रब्बा, बदलां दी छां, अज्ज हारां वाले ने औना। जय हो, हरि बोल। जय हो, मजा आई गया। खूब आनंद लो। गलियां च औनगे। जदों ते हारां वाले गलियां च औनगे। हारां वाले हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय, उमापति महादेव की जय। तो मैं सना दा हा, अज्ज सो मता मजा आवा दा। कर्मे आह्ले लोक जेह्ड़े आए सत्संग च आए दे, नच्चने आह्ले लाग्गे लाग्गे बेही जाओ इद्धर। अज्ज ज्यादा नच्चने आह्ला कम्म होना। तो महाराज आखदे कि जित्थै मेरा कीर्तन सत्संग होए, मैं उत्थै होना। भगवान ने भी आखे दा, ना मैं बैकुंठ रौह्ना, ना मैं अयोध्या रौह्ना, जित्थै प्रेम कन्नै कोई मेरा कीर्तन करदा ऐ, उत्थै मैं रौह्ना। ते तुस सारे प्रेम कन्नै कीर्तन करा दे ओ। तो साढ़े कुलदीप जी असाम गुवाहाटी दे विच सत्संग सुना दे ने। कुलदीप जी, धन्यवाद कुलदीप जी। गुवाहाटी असाम उत्थे ऐ, उत्थे सत्संग ओह् बेहियै दिक्खा दे ने, ड्यूटी पर फौजी बंदे ने, ड्यूटी पर दिक्खा दे ने कि किन्ना मजा लै दे ओ तुस। तुस गै निं छड़ा मजा लै दे, पूरे हिंदुस्तान दे लोक इस सत्संग गी दिक्खा दे ने महाराज जी। ते किन्ने कर्मे आह्ले लोक ने जेह्ड़े नच्चा गा दे, टप्पा दे। तो आओ थोड़ी कथा करचै, फिर अग्गें कन्नै कन्नै चाह् दे कन्नै कन्नै कचौरी चलनी चाहिदी। सुक्की चाह् बी जेह्ड़ी गैस करी ओड़दी। तो भला करे भगवान अवतार सिंह दा ते स्वर्णो देवी दा। स्वर्णो ते अवतार दे नां दी इक ताड़ी मारी ओड़ो। भाई, अगला जेह्ड़ा सतवाह् होना इस म्हीने, ओह् 21 दिनें दा बुक होई सैरियें दे कोठे। 21 दिन। हून इक सतवाह् रेही गेआ ते पूरा माघ म्हीना बी होई गेआ। महाराज जी, दिक्खो तुस, बड्डे बड्डे ग्राएं दे विच सतवाह् निं होंदे। कैह्ली निं होंदे? उत्थे पार्टियां होंदियां, इक दूए दियां लत्तां खिच्चने आह्ले होंदे। पर सैरियें दे कोठे जिन्ने घर ना, अज्ज त्रै सतवाह् सैरियें दे कोठे बुक होई गे न अगले। मी गल्ल करा दा हा, सोचा दा हा, लोकें दे पिंड बड्डे होंदे, पर सैरियें दे दिल बड्डे न महाराज। स्हेई गल्ल ऐ। तुस दिक्खो, इक इक पिंडा च इक इक सतवाह् होंदा, फिर लड़ाइयां लग्गी पौंदियां। त्रै सतवाह् बुक होई गे न, एह्दे इलावा ते महा अगला माघ म्हीना गै पूरा बुक करी ओड़नी। अज्जा दा केह् लोड़ ऐ बाहर जाइयै महाराज, पंजाब च ते हीरानगर ते कठुए इत्थै गै बेहियै टटियांदे रौह्गे, कन्नै नंद लैन लोक, लंगर लब्भी जाग, मिट्ठे चौल, पीले चौल, चिट्टे चौल, किन्नियां मौजां। मुख्तियार पैंचा दा सतवाह् बुक होई गेआ, सुब्बे दा सतवाह् बुक होई गेआ। सुब्बे दे नां दी निं ताड़ी मारनी, केह् गल्ल? प्रेम सिंह दे नां दा सतवाह् बुक होई गेआ, सब सैरियें दे कोठे। अजें पाड़ गै निं पवा दी, दौर ते शुरू होनी ऐ। पर में दिक्खेआ महाराज जी, दिल सैरियें दे महाराज, दिल सैरियें। नेईं ते इक सतवाह् होंदा पिंडें च ते लड़ी लड़ी मरी जंदे लोक, पर इत्थै मौजां। जेह्ड़ा सतवाह् करांदा ओह्दा नंबर गै निं औन दिंदे लंगरें दा। एह् महाराज दी किरपा ऐ, महाराज जी, एह् महाराज दी किरपा होंदी, इसी आखदे किरपा। ते मी दिला च सोचा दा कि अगली बारी सरगांदी गी शुरू करी ओड़गे, 14 तरीक। ते अगली जेह्ड़ी सरगांद ऐ ना, म्हीना चलदा रवै, पूरे हिंदुस्तान च पता लग्गी जाए कि 7 दिनें दा सतवाह् होंदा, पर सैरियें दे कोठे इक म्हीने दा सतवाह् होआ हा। एह् बी इक मसाल बनी जानी। तो में तां सना दा हा, अजें होर पता निं किन्ने गी पौ औना। केह् पता महाराज जी। अजें ते मोहन ते भोली बी उस्सर बट्टे लै दे न। तो में तां सना दा हा, इस मौके त्रै सतवाह् होर बुक इत्थै होई गे। ते मजा महाराज, लाग्गे थारे, हिंग निं लानी, फटकड़ी निं लानी। ओह् मिगी गल्ल चेता आई गेई, सरिश्टा मुख्तियार दी भैन 10 रपेऽ बेल देआ दी ही। ते मी कठुए हे सतवाह् करा दे, अंग्रेजो उस दिन मी सद्दे दा हा, अंग्रेजो। ते इक जनानी ने 10 रपेआ सिरा पर घुमाया ते अंग्रेजो आखन लगा, "ओ मोदी, तूं 10 आह्ला की निं बंद कीता? 1000 आह्ला कैह्ली बंद करी ओड़ेआ तूं?" एह् 10, 20 आह्ले, 50 आह्ले बंद कीते दे होंदे, 1000 आह्ले खु'ल्ले होंदे ते अज्ज अंग्रेजो पर 1000 आह्ला। तां सना दा। आओ, हून इक भजन होर गाचै, थोह्ड़ी कथा करना, फिर भजन करना। भगवान ने अगली केह् लीला कीती मेरे मुरली आह्ले ने। आहा, कन्हैया, निक्का जेहा कन्हैया, मोर मुकुट बूचड़ी उप्पर बज्झी दी, निक्के निक्के नीले नीले पैर, हेठा सूहे सूहे पैर। कृष्ण गी अक्खें राहें पियो, अक्खें राहें अंदर लेओ मुरली आह्ले गी। जि'यां शास्त्री महाराज कृष्ण गी अंदर लेई गेदा। शास्त्री महाराज आखदे न, "बाल कृष्ण लाल।" कैह्ली आखदे न कि जेह्ड़ी कथा में अज्ज सना दा, एह्कड़ा रूप उ'नें अंदर लेई गेदे हे। कि'यै लेआ हा कृष्ण? निक्के निक्के हत्थ, निक्के निक्के पैर, पैरें पंजेबां, हत्थें कंगन, निक्की जेही बंसरी, उप्पर मोर मुकुट लग्गे दा। अज्ज कृष्ण खेलदा, खेलदा, खेलदा जमुना दे कंढे चले। जमुना दे कंढे इक बड़ा बड्डा बगला। ओह् बगला निं, ओह् राक्षस। बगला निं ऐ, ओह् राक्षस। कंस दा, पूतना दा भ्राऽ, अपनी भैना दा बदला लैन आया। भैना दा बदला लैन आया। ते महाराज जी, बगले दा रूप बनाया, राक्षस कोई बी रूप बनाई लैंदे। इक लत्ता पर खड़ोते दा ते अक्खां बंद कीती दियां। कृष्ण बलराम गी आखा दा, "भैया, एह् बगला खरे राम राम आखा दा।" सुनो कथा पैह्लें। बलराम आखा, "केह् गल्ल कन्हैया?" आखा, "दिक्ख, इक पैरा पर खड़ोते दा ते अक्खां बंद कीती दियां।" बलराम आखा दा, "कन्हैया, तू आपूं भोला, तुगी सारी दुनिया भोली नजर आंदी। एह् बगला निं होई सकदा, एड्डा बगला होंदा, एह् बगला निं ऐ, एह् जरूर कंस दा भेजे दा राक्षस सानू मारन आए दा ऐ। एह् सानू दिक्खा दा, कुल्ले लाग्गे औंदे ते निंगला।" भगवान ने आखेआ, "अच्छा।" सारे ग्वाले अपने पिच्छे कीते, सारे ग्वाले अपने पिच्छे करी ले। सारे जिसलै पिच्छे कीते ग्वाले, ते उस्सा समें भगवान जि'यां अग्गे होए, ते महाराज जी, बगला खाने गी दौड़ेआ, मूंह बाकी एह् निंगलने गी दौड़ेआ। उस बगले ने केई बारी देवते जित्ते दे, इन्ना जोर। जिसलै निक्का जेहा कृष्ण गी खान आया ना, कृष्ण ने इ'यां चुंझा दा फड़ेआ, सैंटर च चीरी ओड़ेआ। जि'यां बगला मरेआ, देवते टोकरियें दी टोकरियां फुल्ल कन्हैया उप्पर सुट्टे, कन्हैया नच्चा दा। बगले गी मारियै ना, राक्षसा गी मारियै ते कृष्ण नच्चा दा। ते बंसरी कु'न बजा दा? बंसरी बजा दा मधु मंगल। सारे गै ग्वाले बंसरी बजांदे। बंसरी उं'दा इक फैशन हा। जिसलै मधु मंगल बंसरी बजा दा, कन्हैया आखा दा, "यार, मिगी बी बंसरी बजाना सखा।" मधु मंगल ब्राह्मण, "मिगी बी बंसरी बजाना सखा।" ते मधु मंगल आखा दा, "कन्हैया, इ'यां थोड़े सखाया जंदा, सिक्खना होवे ते चेला बनना पौंदा।" दिक्ख, किन्ने ञ्याणे, किन्ने निक्के निक्के हे न सारे, कृष्ण कन्नै खेलदे हे, मजाक करदे हे, कृष्ण गी भगवान नेईं मनदे। इक बारी आखदे, सारे ग्वाले कन्हैया गी आखन लगे, "कन्हैया, असें सुनेआ कि तूं नारायण ऐं, बैकुंठ दा मालक। कन्हैया, सच्चें तूं नारायण ऐं? मड़ा, जे तूं नारायण ऐं ते अपना बैकुंठ दस्सी ओड़ा हां।" ते भगवान ने सारे ग्वाले अपने, उ'नें आखेआ, "अक्खां मीटो।" सारें दियां अक्खां मटाइयां, भगवान ने सारें गी बैकुंठ भेजी ओड़ेआ, जित्थै नारायण रूप हा भगवान दा। जिसलै बैकुंठ भेजेआ ना, ते उत्थै जाइयै उपद्रव करा दे हे। ओह् भगवान दा बैकुंठ, उत्थै अग्गें बड़े बड़े पैह्रेदार, सेवादार, जय विजय खड़ोते दे। ओह् आखन लगे, "इत्थै भगवान शांत रूप च रौंह्दे न, इत्थै रौला निं पाना। तुस कुत्थूं आई गे ओ हुल्लड़, इत्थै नच्चने टप्पने आह्ले?" ते बेचारे इ'यां जि'यां कन्हैया कन्नै इत्थै नचदे टप्पदे ग्राईं लोक, बेचारे दुद्ध देहीं बेचने आह्ले, उत्थै भगवान दे घर बड़े बड़े ब्राह्मण बैठे दे, ऐन मर्यादा कन्नै, ते इ'नेंगी ते मर्यादा दा पता गै नेईं। जिसलै सारे उत्थै गे ते उत्थै बी नच्चा टप्पा दे हे, रौला पा दे हे। ओह् भगवान दे सेवादारां ने आखेआ, "चुप करो, कुत्थूं बाह्र आई गे तुस? एह् भगवान दा घर ऐ, इत्थै थोड़े रौला पाना होंदा।" आखन लगे, "भगवान दा घर ऐ, असें निं इत्थै रौह्ना। लोक भगवान दे घरा गी तरसदे न। दिक्ख, ग्वाले किन्ने अमीर न।" आखा दे, "असें निं इत्थै रौह्ना, असेंगी वृंदावन खरा, जित्थै कन्हैया दे कनाड़े चढ़ने ते कन्हैया साढ़े कनाड़े चढ़दा। केह् करना असें भगवान दा घर? असेंगी साढ़ा कन्हैया खरा, असेंगी साढ़ा श्याम सुंदर खरा, जेह्ड़ा रोकदा टोकदा ते नेईं ना।" महाराज जी, ग्वाले भगवान दे घर बी नेईं जाना चांह्दे, ओह् कन्हैया कन्नै रौह्ना चांह्दे। आखन लगे, "कन्हैया, सानू वापस लेई जा, असें निं तेरे इत्थै घर औना, वापस लेई जा। एह् कोई तेरा घर ऐ जित्थै कुसै गी बोलन गै निं देआ दे?" भगवान ने आखेआ, "यार, मेरे घरा गी बड़े बड़े ऋषि मुनि जोगी तरसदे, भी कुतै भगवान दा घर लब्भी जा, ते तुस इक मिंट बी निं रेह्।" आखन लगे, "कन्हैया, सानू उ'ऐ जगह शैल लगदी ऐ जित्थै तूं होवें, जित्थै तूं होवें, तेरे कन्नै मजा ई, जे तूं नेईं ते कक्ख बी नेईं।" वाकया, जे तूं नेईं ते कुछ बी नेईं, जे गुरु नेईं ते मजा कैह्दा महाराज? हैं? मजा गुरुएं कन्नै, संतें कन्नै। जे गुरु नेईं ते मजा कैह्दा? सानू ते तेरे कन्नै मजा आंदा। उस्सै समें भगवान ने आखेआ, फिर आखन लगा, "नेईं, असें वापस जाना, असें कुछ नेईं चाहिदा, असें साढ़ा कन्हैया चाहिदा, मुरली आह्ला।" ते भगवान आखन लगे, "मधुमंगल, मिगी बंसरी सखा हां।" ते मधुमंगल केह् आखा दा? आखा दा, "कन्हैया, सिक्खना होवे ते चेला बनना पौंदा, गुरु धारना पौंदा।" कन्हैया आखा दा, "चल फिर मैं तुगी गुरु बनाना।" आखन लगा, "फिर इ'यां कर, मेरे लेई इ'यै लेआ आसन पा, गुरु गी उप्पर बठा, पैह्ले मिगी मत्था टेक, फिर कुछ सिक्खने पौंदा।" एह् लीला करदे हे भगवान वृंदावन च। ते महाराज जी, कन्हैया ने बड़ी सोह्नी पत्तें दी सेज, गद्दी बनाई, मधुमंगल गी उप्पर बठाया, आपूं मधुमंगल दे चरणें च बैठे। मधुमंगल इ'यां हत्थ करा दा, ते कन्हैया मेरा शिष्य ऐ, मैं ओह्दा गुरु आं। किन्ने करने आह्ले होङन ओह् ग्वाले, जेह्ड़े परमात्मा कन्नै खेला दे न, जिनेंगी मुक्ति बी नेईं चाहिदी, कृष्ण गी बी कक्ख नेईं समझा दे। आखा दे, "कन्हैया, हुन बंसरी सखा हां, इक सुर सखाई ओड़।" उसलै मधुमंगल सुर ते सारे जानदा हा कन्हैया, पर कन्हैया ना मान दिंदा हा सारें गी। एह् जेह्ड़े गुणवान लोक होंदे ना, पढ़े लिखे दे लोक, समझदार, इं'दे कोल सब कुछ होंदा, पर दूए गी मान देइयै इ'नेंगी मजा आंदा। शास्त्री महाराज इक बारी पंजाब जा दे हे। ते सांबे इक सतवाह् चला दा, कैली मंडी। जुआरा सनांदा, जुआरे कोल उसलै स्कूटर होंदा रेहा। थुआढ़े पिंडा दा जवारा, ओह्दे कोल स्कूटर होंदा। उल्लै कुसा बिरले कोल स्कूटर होंदा। कोई 10 पिंडें च इक। ते आखा शास्त्री महाराज गी लेइयै आखन लगा, "चल जाना उत्थै पंजाब च।" चली पे। अग्गें सांबे सतवाह् होआ दा हा कुसा शास्त्री दा, में नांऽ निं लैंदा, कैली मंडी, कैली मंडी सड़का दे कन्नै इक सत्थ। जिसलै जवार सिंह आखा दा, मेरे पिच्छे महाराज बैठे दे हे, जिसलै ओह् रेडियो च आवाज आई ते आखा, "रोक स्कूटर, रोक, कथा होआ दी, कथा सुनी लैचे।" महाराज आखन लगे, "मड़ा, कथा निं लभदी, कथा होआ दी, सुनी लैचे।" आखा, "मी स्कूटर मोड़ेआ ते उद्धर चली गे।" ते इन्ने हारे लोक बैठे दे हे, शास्त्री महाराज सारे दे पिच्छे बेही गे, सारे दे पिच्छे। अग्गें कथा चला दी ही। आखा, "मिगी कचा लग्गा।" जवार सिंह, तुगी पता मेरे कन्नै बी बेचारा रेहा। जवार आखा, "मिगी कचा लग्गा कि एड्डा बड्डा शास्त्री, जिन्ने लोक एह्दे अग्गें बैठे दे न, इन्ने लोक ते जेह्दे अंदर बौह्ने उत्थै कट्ठे होई गे। तो यार, इ'नें इसी आखेआ गै नेईं कि तूं अग्गें आ, गद्दी पर बौह्। उ'नें बुलाया ही नेईं ऐ।" ते एंड चला दा हा, थोह्ड़ी जेही कथा सुनी ते आखला, "चल चलचै।" चली पे। आखा, जिसलै चलदे चलदे जा दे, में पुच्छेआ, "महाराज जी, तुस एड्डे बड्डे शास्त्री, इन्नी दुनिया थुआढ़े पिच्छे, ते इं'दे पिच्छे 100-200 बंदा, ते इ'नें तुसें बुलाया ही नेईं, तुसें एह् बी निं आखेआ कि आओ अग्गें बौह्।" आखन लगा, "जुआरेआ, गल्ल पता केह् ऐ? एह् अजें पक्का निं ऐ, एह् कच्चा ऐ। जेह्ड़ा पक्का बंदा होंदा ना, ओह् कुसै गी दिक्खियै ते खुश होंदा, ते जेह्ड़ा कच्चा होए ना, ओह् कुसै गी दिक्खियै सड़ी जंदा। इसी बेचारे गी अजें भुक्ख ऐ कथा दी। साढ़ा केह् गेआ, असें राम दा नाम सुनना, ओह् सुनी लेआ। कोई मान करे, कोई हार पावे, कोई नेईं पावे, असें केह् लग्गा?" आखला, "महाराज, में ते बड़ा दुखी होया।" उन्नै आखेआ, "तूं कैह्दे लेई दुखी होआ दा? दुखी निं होना।" दुख सुख कोलू उप्पर उठी आना। जिसलै बंदा दुख सुख कोलू उप्पर उठी आए, ओह्दे लेई मान अपमान इक बराबर होंदा। ते जेह्ड़ा बंदा शरीर दे बिच होवे, उसी मान दी बी भुक्ख होंदी ते अपमान दा बी डर होंदा। आखन लगा, कोई नुक्का मारी ओड़े तां बी कोई नहीं, ते कोई हार पाई ओड़े तां बी कोई नहीं। इक जैसा जेह्ड़ा बंदा ऐ, ओह् ब्रह्म ज्ञानी ऐ। ओह् कौन होंदा? ब्रह्म ज्ञानी। ब्रह्म ज्ञानी आप परमात्मा। बाणी च लिखे दा नहीं, गुरु बाणी च, "ब्रह्म ज्ञानी का शकल आकार, ब्रह्म ज्ञानी आप निरंकार।" ब्रह्म ज्ञानी आप परमेश्वर होई गेआ। पर ब्रह्म ज्ञानी ओह् होंदा जेह्ड़ा मान अपमान कोलू उप्पर उठी गेदा। कोई हार पा दा ते तां परवाह नहीं, कुसै ने गालां कड्ढी ओड़ियां ते तां परवाह नहीं। समझी लैना कि शरीर कोलू परे ओह् परमात्मा होई गेआ। ते जेह्ड़ा शरीर च होवे, उसी मान अपमान करने। आओ, इक भजन होर गाचै। पाला गांदा हा बलाल, मरी गेदा बेचारा ओह्। मरना ते सारें गै, इत्थै केह्ड़ा रौह्ना? सोहनी प्रीत लगी हारां वाले दे नाल, डाढी प्रीत लगी हारां वाले दे नाल। नी मैं मंगी गेई आं माले वाले दे नाल। नी मैं रंगी गेई आं बंसी वाले दे नाल। डाढी प्रीत लगी हारां वाले दे नाल। सोहनी प्रीत लगी मुरली वाले दे नाल। सहियो नी सहियो मैनू बज्जेआ गाना। सहियो नी सहियो मैनू बज्जेआ गाना। मैं बज्जी गईयां तारां वाले दे नाल। मैं बज्जी गईयां मुरली वाले दे नाल। नी मैं ठगी गईयां बंसी वाले दे नाल। नी मैं मंगी गईयां तारां वाले दे नाल। नी मैं रंगी गईयां मुरली वाले दे नाल। ताड़ी मारिए। हरि बोल। सहियो नी सहियो मेरी होई है मंगनी। सहियो नी सहियो मेरी होई है मंगनी। मैं मंगी गईयां तारां वाले दे नाल। नी मैं बज्जी गईयां मुरली वाले दे नाल। नी मैं रंगी गईयां तारां वाले दे नाल। सोहनी प्रीत लगी मुरली वाले दे नाल। ओ डाढी प्रीत लगी तारां वाले दे नाल। जय हो। हरि बोल। सहियो मैनू रंगी गईयां तारां वाले दे नाल। नी मैं रंगी गईयां मुरली वाले दे, तारां वाले दे नाल।